बोल्या, भाई छुट्टी आ गया? बोल्या, हाँ आ गया। भाई कै दिन की आया? नु बोल्या, 2 महीने की आया। नु बोल्या, भाई कोई नया भजन लिख्या? नु बोल्या, हाँ लिख्या, तीन कली बना राखी, एक रह रही है चाचा, तड़के सुनाऊंगा। नु बोल्या, भाई बना लिए, तेरे भजन बड़े आच्छे लागे। बूढ़े बड़े फैन थे उनके। पुराणे टेमां में मनोरंजन का साधन भी यो होया करदा, कुण सा फोन थे। इब अगले दिन तड़के चा पाणी पी के अर बैठक आगे लिकड़न लाग्या। बूढ़े ने बोले, रे मेहर सिंह। नु बोल्या, हाँ चाचा। नु बोल्या, रोळ ना पियो भाई। नु कहता, भजन बनाया है, कली रह रही है, रात ने लिख्या नहीं? बोल्या, लिख दिया। बोल्या, सुना फिर। इब बूढ़्यां का बीच में चौधरी साहब बैठे अर नु बोल्या, चाचा, गलती सलती माफ करना, मन्ने एक किसा भजन लिख्या है। नु बोल्या, बा किसा लिख्या? नु बोल्या, मन्ने कोशिश करी है इस भजन में नू गिणा के कुण सी चीज कुण सी चीज बिना सुन्नी है। नु बोल्या, रे इसा के बना दिया? नु बोल्या, चार कली, चारों कलियां में न्यारा न्यारा जिक्र कर दिया। हरियाणा के एक से एक बड़े उस्ताद ने, बड़े कलाकारों ने इस भजन को गाया है। मैं कोई ज्यादा बड़ा कलाकार नहीं हूँ, पहले हाथ जोड़ूं भाई, कोई गलती सलती हो जाए तो मैं क्षमा प्रार्थी हूँ। आइए, कोशिश आपके बीच में शहीद कवि जाट मेहर सिंह जी की रचना आपके मध्य रख रहा हूँ, गौर से सुनना। मोती से पो राखे हैं, मोती से, न चोटी सी गूंद राखी है, बोलां की जुल्म कर दिया। क्या लिखे? ए रे बिना बाप का बेटा सुन्ना, एक बिन माता की छोरी, ए रे बिन भूमि जमींदारा सुन्ना, और बिन वाल्मीकि गोरी। बिना बाप का बेटा सुन्ना, बिन माता की छोरी, बिन भूमि जमींदारा सुन्ना, बिन वाल्मीकि गोरी। बिना बाप का बेटा सुन्ना। ए रे बिना बाप के बेटे न कोई आच्छी भूंडी कह जा, लात अर थप्पड़ घूंसे मारे, वो बैठा बैठा सह जा। बिना बाप के बेटा लोगो, चंदा की झुके जा, दिल में उठे झाल समुंदर, आख्यां के मां बह जा रे। दिल में उठे झाल समुंदर, आख्यां के मां बह जा। अरे करके याद पिता ने रोवे, करके याद पिता ने रोवे। वो काया काची कोरी, ए रे बिन भूमि जमींदारा सुन्ना, और बिन वाल्मीकि गोरी। बिना बाप का बेटा सुन्ना, बिन माता की छोरी, बिन भूमि जमींदारा सुन्ना, बिन वाल्मीकि गोरी, बिना बाप का बेटा सुन्ना। और देखे, इब या गुड़िया गावै थी, थोड़ी देर पहले जिक्र कर रही थी, नु बोली, जड़ै मेरी माँ मेरे गेल नहीं होती, मन्नै नू लागै सै जणू किमे खू रह्या है। मखा साची कह है यार, माँ बेटी का जितना प्यार हो सै, इतना बाबू बेटे का भी नहीं होता। कवि जी दूसरे नंबर पर नू बोल्या, जिस बेटी की, जिस बालक की बचपन में माँ मर जा है ना, उस बालक का किमे जीवना जाणा ना होता भाई। बचपन तो होए माँ बाप की गेल है, अर जे माँ बाप वे नहीं रहे, अर खासकर छोरी के तो जब माँ ही नहीं रही, उसके पल्ले तो कुछ भी नहीं रहा। गाम में किसे की बरात आ जाओ, छोरी के सपने देखेगी, हे मेरी माँ जिंदी होंदी तो आज मैं भी न्यू संगरू डोरू है। दिन में तो बेचैन रहेगी, रात ने वो नींद नहीं आंदी, सपने खुली आंखों से देखती है लेकिन वो पूरे नहीं होते। एक बिना माता की बेटी की तुलना करी, ऐसी होती है जैसे चांद बिना चकोरी होती है। माँ बेटी का प्यार दर्शाया। नंबर 2 पे क्या लिखा है? ए रे बिन माता की छोरी कते रह जा मन की मन में, ओढ़ण पैरण खाण पीण की रह जा तन की तन में। रात ने नींद कती ना आवे, सपने देखे दिन में। उस बालक का के जीणा, जिसकी माँ मर जा बचपन में। ओ, उस बालक का के जीणा, जिसकी माँ मर जा बचपन में। ए रे बिन माता की इसी लाडली, बिन माता की इसी लाडली, जणु चंदा बिना चकोरी। ए रे बिन भूमि जमींदार सुना, अर बिन बालम के गोरी, बिना बाप का बेटा सूना। ए रे बिन भूमि जमींदार की चाले किते मरोड़ नहीं। अंबर बरसै घूर घूर कर, जल ओटण ने थोड़ नहीं। जित महफिल बैठे यारां की, साजे कुआ जोड़ नहीं। उठा बिस्तरा चाल्या जाइए, हमने तेरी लोड़ नहीं रे। उठा बिस्तरा चाल्या जाइए, हमने तेरी ओड़ नहीं। अरे धरती उगले हीरे पन्ने, धरती उगले हीरे पन्ने, अति आत्म आधा हो री। ए रे बिन भूमि जमींदारा सुना, बिन बालम के गोरी, बिना बाप का बेटा सूना। और चौथी कली गौर करियो। देखे बेबे, बुरा ना मानियो, ए लाडलियो, ऊं तो पांचों आंगली एक सार ना, पर जिक्र थारा भी सही समान। सारे ढाल की हो है बेबे। देखे, मान ले किसे बेचारी का घर आला गुजर गया, पहली बात तो उसका इसमें कोई दोष नहीं है। ये ना भाई सुना करो, ये ना सांस हों सै, किसे के जवानी में लिकड़ जा, किसे के बुढ़ापे में, किसे का हुंदा है छोरा मर जा, के बेरा पटे सै। ये तो मौत है, मौत निमाणी सबको खाती है, इसका कोई या उम्र ना देखती। मान लो किसे बेचारी का पति गुजर गया और वा होगी विधवा, और जब वा बार त्योहार ने किसे के ब्याह शादी में मान ले सुथरा सा सूट पहर ले, माड़ी सी नहा धो के ढंग सर अपना ढंग ढाल ते तैयार होकर जब वा भीड़ के बीच में जा खड़ी हो ना ब्याह शादी में बार त्योहार में, लुगाई उसका जीना गंदा कर देंगी। ये देख पति मर रहा, किसने दिखावा है, आए बेबे, के जुल्म हो गया है? के नहाणा धोण तै आदमी के गलत हो जाता है? ये तो गलत सोच है। न्यू सोच लो, ये सबसे बड़ा पाप है एक विधवा को लांछन लगाणा, ये गलत बात है। ये शहीद कवि जाट मेहर सिंह नै जिक्र करया है, न्यू बोल्या जिसका पति मर जा ना, उस नारी नै पूछ के देखो, श्रृंगार हार के चीज होती, भूल जा है बेचारी, मैले भूंडे कपड़्यां म्ह हांडे जा, क्यों? उसकी मजबूरी है। जी तो उसका भी करै तू रोज नहा ले, बढ़िया कपड़े पहर ले, पर यो समाज तो कोनी जीण देंदा। अर अगली ओर सुण ल्यो, जमा आंख्यां देखी अर कान्यां सुणी, ताऊ घरां जाके पूछी ओड़ बात बताऊं। तीसरी चौथी पीढ़ी चल रही है जाट मेहर सिंह जी की। उनकी पता नहीं पड़पोते की बहू थी शायद वो, जिसने रोटी खिलाई हमारे को। मैंने पूछा, जी मखा जब ये गाया बजाया करदे, थारा कुणबा तो बड़ा राजी होंदा होगा? बोल्या, हाँ कड़ै। मेरा जो इनके पिताजी थे, म्हारे जो दादा होया करदा पुराणा, बोल्या तो डोगा राख्या करदा। Our new कह्या करदा, छोरे तेरे गट्ट्यां नै जांगड़ूंगा जे आज तू भजनां में चल्या गया तो। लुक लुक के जाया करता बोल्या, जाणे नहीं दिया। बोल्या, मखा जी क्यूं? बोल्या, पहले न्यू कह्या करदे, बोल्या, जाट जूटां का काम नहीं होया करदा यो गाणा बजाणा, ये तो मिरासियां का, उस्तादां का, ब्राह्मणों का ये कार्य होता है, तुम्हारा काम थोड़ी है। तुम तो जमींदारा करो या देश की रक्षा करो, इस तरह का करो। अर मखा फेर ये मान जाया करदे? बोल्या, क्यूकर, जमा कदे भी नहीं माने, चाहे ओटड़ी पै कूद के जाणा पड़ता, पर भजनां में जरूर जाया करदा। एक आधी बार तो बोल्या इसा बण्या हा, गाया करदे नै ओड़ै दादा डोगा लेके पहुंच जाया करदा, पर फेर भी सुणाया करदा। भीतर में या नस इसी लावै है राम गाण बजाण की, या हकीकत सै रे लोगो। इतणे आदमी मर नहीं लेंदा ना, इतणे या नस जीण नहीं देंदी, न्यू चबकै है जणू गा ले नै, गा ले नै। चाहे आवाज कती बैठ जाओ, फिर भी आदमी का जी, देख दादा आया था स्टेज पे, न्यू बोल्या, भाई एक भजन तो मैं भी कहूंगा। ढंग सिर सांस भी नहीं आंदा ठंड में, फिर भी कुर्सी लेके बैठ गया, न्यू बोल्या गाऊंगा। क्यों? यो चाह इसा हो है भाई, यो गाण बजाण की लाइन इसी हो है, आदमी पै डट्या नहीं जांदा। अर साची बात वह टेम पर कही जाया करै। जो चौधरी साहब ने लिखा, वही बातें आपके बीच में रिपीट करूंगा। कोई गलती सलती हुई माफ कर देना। नंबर 4 पर क्या लिख दिया है? ए रे बिन बालम की गोरी कते फीका बाणा हो सै। आच्छी भुंडी जै कोई कह दे, पाप कमाणा हो सै। साज बाज बिन मेहर सिंह तेरा फीका गाणा हो सै। जन्म जाट के घरां ले लिया, न्यू शर्माणा हो सै रे। जन्म जाट के घरां ले लिया, न्यू शर्माणा हो सै। लोगो साची बात बखत पे कह दे, साची बात बखत पे कह दे। भला इसमें के सै चोरी, ए रे बिन भूमि जमींदारा सुणा, और बिन बालम के गोरी, बिना बाप का बेटा सुणा, बिन माता की छोरी, बिन भूमि जमींदारा सुणा, और बिन बालम के गोरी, बिना बाप का बेटा सुणा, बिन माता की छोरी।